على الإنسان نعمه الباطنة ظاهرة العيان كرم الإنسان علمه بالبيان صلاة وسلاما على من المبعوث إلى الجن والإنسان محمود الشيم إلى الله بالمراحل بالسنة بجمود الإنس بعد بيان القرآن نشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له من يدعو معه إلها فهو العميان لا شريك له في الحكم والخلق والأمر لا يخفى عليه شيء في الأرض ولا في السماء وانزل عليه كتاب بنصاب بإياب بذهاب بنصب وإطاب لا شريك له ولا فريق له ولا مريك له بالشكر والقدر والبدر والجبر متكبرا متفردا متجردا من البلدان ثم نشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ذاتا ليس كمثله شيء لا شريك له صفة لا تدركه الأبصار لا شريك له تخليقا ربك يخلق ما يشاء ويختار لا شريك له ملكا لا يملكون شيئا ولا يملكون لأنفسهم نفعا ولا ضرا إلا ما شاء الله لا شريك له ولدا لم يتخذ ولدا ولم يكن له شريك في الملك ولم يكن له ولي من الذل وكبره تكبيرا لا شريك
लहू फिल हयात वल हय्युल क़य्यूम अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला ताख़ुज़ुहु सिनतुहु वला नौम लहू मा फिस समावाति व मा फिल अर्द वहदहु ला शरीक लहू इंतिसाबन व अनदन व जसदन व नसबन कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। ऐ बहरकारे हकीकत कुल हुवल्लाहु अहद व निगाहबाने तनो जाने तो अल्लाहुस समद लम यलिद यारम व लम यूलद बहर जा दस्तगीर लम यकुन हाफिज तेरा नासिर लहू कुफुवन अहद वहदहु ला शरीक लहू फिस सुब्ह सुब्हानल्लज़ी यसरा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस-समीउल बसीर। फर्दन वहदहु ला शरीक लहू फिल इंसान ला शरीक लहू फिल इंसान ला शरीक लहू फिल रहमत तबारकल्लज़ी नज़्ज़लल फुरक़ान अला अब्दिही लियकून लिल आलमीन नज़ीरा ला शरीक लहू फिस तबारक तबारकल्लज़ी जअल फिस सबाद बुरूजन व जअल फीहा सिराजन व क़मरन मुनीरा व हुवल्लज़ी जअल अल-लैला वन-नहारा खिलफ़तन लिमन अरादा अन यज़्ज़करा औ अरादा शुकूरा। अल्लाहुम्मा ला शरीक लक फित तस्बीह व ला शरीक लहू फित तौसीफ ला शरीक लहू फित तनज़ीह ला शरीक लहू फिल इरफान इन्ना अंज़लनाहु फी लैलतिल मुबारका इन्ना कुन्ना मुनज़िरीन फीहा युफ़रक़ु कुल्लु अम्रिन हकीम अमरन मिन इंदिना इन्ना कुन्ना मुरसलीन रहमतन मिन रब्बिका इन्नहु हुवस-समीउल अलीम। वहदहु ला शरीक लहू फिल अनवार ला शरीक लहू फिल असवार ला शरीक लहू फिल अबहार ला शरीक लहू फिल कुदरत वल उज़मत वल नज़मत वल शौकत वल कुव्वत वल ताकत वल अबरत वल इबरत वल विजलत वल मजदत वल बुजदत वल इज्जत वल अज़मा वल नज़ामत वल इमारत वल सिदारत वल कुदरा वल अज़ियत वल नज़ियत वल वज़ियत वल अमियत वल हमिया ला शरीक लहू फिल वहदत ला इलाहा इल्लल्लाह शहदल्लाहु अन्नहु ला इलाहा इल्लल्लाह इल्लहु अल मलाइकतु व उलुल इल्म काइमन बिल क़िस्त ला इलाहा इल्ला हुवल अज़ीज़ुल हकीम। वहदहु ला शरीक लहू फिल वज्मा वहदहु ला शरीक लहू फिल वक़ारत वहदहु ला शरीक लहू फिल इज़्ज़त वल वक़ार मा लकुम ला तर्जून लिल्लाहि वक़ारा वक़द खलक़कुम अतवारा अलम तरौ कैफ़ खलक़ल्लाहु सबअ समावातिन तिबाक़न व जअलल क़मरा फ़ीहिन्ना नूरन व जअलश शम्सा सिराजा ला शरीक लहू मुनफ़रिदन मुतफ़र्रिदन मुतजर्रिदन मुतवहिदन मुहीदन वाहिदन अहदन समदन वतरन जददन नदबन ला शरीक लहू फिल वज़न वल नज़्म वल जद्द वल नज़ामा वल इजारा वल हयावा वल्लज़ीना यदऊन मिन दूनिही मा यमलिकून मिन कितमीर इन तदऊहुम ला यस्मऊ दुआअकुम वलौ समऊ मस्तजाबू लकुम वला शरीक लक वला शरीक
शरीक फीका वला शरीक बिका वला शरीक लका वला शरीक इलैका फी जद्बिका फी इस्तिजाबतिका इन्नमा यस्तजीबुल लज़ीना यस्मऊन वल मौता यबअथुहुमुल्लाह ला शरीक लहू फी इस्तिजाबति दुआइका इन्नका समीउद दुआ इज़ा दआन फलयस्तजीबू ली वलियुमिनू बिही औ कमा क़ाल अल्लाह वअदका अंत नज़्ज़लता तवहदता तजर्रता तजद्ददता तनज़्ज़लता तकब्बरता तजर्रदता तफरहदता बिविलायतिका बिशौकतिका अल्लाह कुव्वतिका वबिइमारतिका वबिफज़लिका वबिबदलिका वबिक़ुरआनिका वकलामिका वइमामिका वअदलिका वनबिय्यिका ववलिय्यिका वअदलिका औ कमा क़ाल अंत औ नबिय्युका वअौलियाउका फी सदरि क़ुरआनिका वकलामिका फी बगाति बदलिका फी निज़ामि जज़लिका ला शरीक लहू वला वलद वला जलद वला नज़द वला ऐब वला तैब वला तात वला कहता वला सैत वला फैत वला शुज़रा वला गुज़रा वला नज़रा वला जज़रा वला तिज़रा वला खज़रा वला इज़रा वला भैत वला जज़रा वला जद्द वला जिद्द वला मिद्द वला मुद्द वला मद्द वला सैत वला ज़ैब वला ऐब वला रैब इल्लल्लाह वल इस्मा वल नज़्मा वल जज़्मा ला इलाहा इल्लल्लाह वहदहू ला शरीक लहू फी रिसालातिका ला शरीक लहू फी आयातिका इज़ा कुन्ता अन्नका कुन्ता फी किताबिल हक़ इस्तग़फिरू रब्बकुम इन्नहू काना गफ़्फ़ारन युरसिलिस समाअ अलैकुम मिदरारन व युमदिदकुम बिअमवालिन व बनीन व यजअल लकुम जन्नातिन व यजअल लकुम अनहारा वहदका ला शरीक लका फी हयातिका अमवातुन गैरु अहयाइन व मा यशऊरुन अय्याना युबअसून सईद खान साहब मुल्तानी वहदहू ला शरीक लहू ونشهد أن سيدنا مؤيدنا راعدنا وقائدنا وجاهدنا وناصبنا حبيبنا وأحبابنا طبيبنا وأطبابنا ربيبنا وأربابنا قريبنا وأقربنا حبيبنا وحسيبنا ومسيبنا وجسيبنا ومحبوبنا ومنصوبنا ومقصودنا ومجزودنا وأنزبنا وأكبرنا وأكبرنا وأجبر أظهر أنور أوضاعتك أدمى حجلانا ثم نشهد أن سيدنا سيد ساداتنا تتمة دوراتنا سيد عباداتنا منازلنا براهلنا محافلنا سيد مزاجاتنا معراجاتنا ميلاداتنا أنوارنا نورنا أدبنا هورنا أورنا طورنا أطورنا نبرنا اللهم نشهد أنك رسول إليك أنك رسول إليك ورسولك رسول إلى الناس ما أرسلناك إلا كافة للناس أشهد أن محمدا عبده في كلامك عبده في مقامك عبده في جلالك عبده في عنوانك عبده في قرآنك إنا أنزلناه قرآنا عربيا إن كنتم في ريب مما نزلنا على عبدنا فأتوا بسورة من مثله وادعوا شهداءكم إن كنتم صادقين ثم نشهد أن رسولك نبيك أمي حبي حبي رزقي حبي أهلي ألفي جسدي وسمي أسدي لساني وسمي خاطبي جاسمي
نبوي أدبي رسبي بدبي يرفقي قطفي جدبي صلي على جبر محمد نبر بدر محمد فكر قدر محمد مجاهد بدر محمد روضة جدار قبر اللهم صل على محمد وعلى آل محمد جمال جمال محمد صل على محمد لأنه مبعوث إلى الناس خلقا كافة رحمة شفقة رأفة قدوة قدرة عزوة عزوة قوة وسقى عظمة عظمى عصمة عظمى جسمة جسمى هو الأتقى هو المخشى هو الأغنى هو الأولى ثم نشهد أن رسولك حبيبك دليلنا خليلنا جميلنا جميلنا نسيمنا وسيمنا أتيمنا يتيمنا ذرة ديننا بحرم ديننا نظمة ديننا أدب لطف خديمنا أدب تسليمنا بحر خزيننا ثم نشهد أن رسولك محمدا عبده ورسوله التوحيد والسنة مولانا العلامة سيد خان صاحب ملتاني أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم من يتق الله يجعل له مخرجا ويرزقه من حيث لا يحتسب ومن يتوكل على الله فهو حسبه سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين